बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वहाबुर रज़्ज़ाक़ुल फ़त्ताहुल अलीम। हक़्क़ुल वकीलु अल क़वियुल मतीन। वाजिदुल माजिद वाहिदुल अहद। या फ़त्ताहु या अलीमु या फ़त्ताहु या अलीम। या अलीमु या फ़त्ताहु या अलीमु या फ़त्ताह। या ज़ल जलालि वल इकराम। या ज़ल जलालि वल इकराम। वहाबुर रज़्ज़ाक़ुल फ़त्ताहुल अलीम। वाजिदुल माजिद हक़्क़ुल वकीलु अल क़वियुल मतीन। वाहिदुल अहद ला इलाहा इल्लल्लाहु अल अज़ीज़ुल हकीम। ला इलाहा इल्ला हुवल अज़ीज़ुल हकीम। अल मालिकुल कुद्दूसुस सलाम। अल मालिकुल कुद्दूसुस सलाम। अल्लाहुम्मा अक्सिर मालहु व वलदहु वबारिक लहु फीमा अअतैतह। अल्लाहुम्मा अक्सिर मालहु व वलदहु वबारिक लहु फीमा अअतैतह। वहाबुर रज़्ज़ाक़ुल फ़त्ताहुल अलीम। हक़्क़ुल वकीलु अल क़वियुल मतीन। वाजिदुल माजिद वाहिदुल अहद। या फ़त्ताहु या अलीमु या फ़त्ताहु या अलीम। या अलीमु या फ़त्ताहु या अलीमु या फ़त्ताह। या ज़ल जलालि वल इकराम। या ज़ल जलालि वल इकराम। वहाबुर रज़्ज़ाक़ुल फ़त्ताहुल अलीम। वाजिदुल माजिद हक़्क़ुल वकीलु अल क़वियुल मतीन। वाहिदुल अहद ला इलाहा इल्लल्लाहु अल अज़ीज़ुल हकीम। ला इलाहा इल्ला हुवल अज़ीज़ुल हकीम। अल मालिकुल कुद्दूसुस सलाम। अल मालिकुल कुद्दूसुस सलाम। अल्लाहुम्मा अक्सिर मालहु व वलदहु वबारिक लहु फीमा अअतैतह। अल्लाहुम्मा अक्सिर मालहु व वलदहु वबारिक लहु फीमा अअतैतह। वहाबुर रज़्ज़ाक़ुल फ़त्ताहुल अलीम। हक़्क़ुल वकीलु अल क़वियुल मतीन। वाजिदुल माजिद वाहिदुल अहद। या फ़त्ताहु या अलीमु या फ़त्ताहु या अलीम। या अलीमु या फ़त्ताहु या अलीमु या फ़त्ताह। या ज़ल जलालि वल इकराम। या ज़ल जलालि वल इकराम। वहाबुर रज़्ज़ाक़ुल फ़त्ताहुल अलीम। वाजिदुल माजिद हक़्क़ुल वकीलु अल क़वियुल मतीन। वाहिदुल अहद ला इलाहा इल्लल्लाह
الله هو العزيز الحكيم. لا إله إلا هو العزيز الحكيم. المالك القدوس السلام. المالك القدوس السلام. اللهم أكثر ماله وولده وبارك له فيما أعطيته. اللهم أكثر ماله وولده وبارك له فيما أعطيته. وهاب الرزاق الفتاح العليم. حق الوكيل القوي المتين. واجد الماجد واحد الأحد. يا فتاح يا عليم يا فتاح يا عليم. يا عليم يا فتاح يا عليم يا فتاح. يا ذا الجلال والإكرام. يا ذا الجلال والإكرام. وهاب الرزاق الفتاح العليم. واجد الماجد حق الوكيل القوي المتين. واحد الأحد لا إله إلا الله هو العزيز الحكيم. لا إله إلا هو العزيز الحكيم. المالك القدوس السلام. المالك القدوس السلام. اللهم أكثر ماله وولده وبارك له فيما أعطيته. اللهم أكثر ماله وولده وبارك له فيما أعطيته. وهاب الرزاق الفتاح العليم. حق الوكيل القوي المتين. واجد الماجد واحد الأحد. يا فتاح يا عليم يا فتاح يا عليم. يا عليم يا فتاح يا عليم يا فتاح. يا ذا الجلال والإكرام. يا ذا الجلال والإكرام. وهاب الرزاق الفتاح العليم. واجد الماجد حق الوكيل القوي المتين. واحد الأحد لا إله إلا الله هو العزيز الحكيم. لا إله إلا هو العزيز الحكيم. المالك القدوس السلام. المالك القدوس السلام. اللهم أكثر ماله وولده وبارك له فيما أعطيته. اللهم أكثر ماله وولده وبارك له فيما أعطيته.